नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मरही माता के तंत्र काट देवत हन। जेन भाई तंत्र काटना है, मैं मंत्र दूँ, मंत्र ला एक पढ़ के मरीज ऊपर, सामने मरीज रख लेबे, खप्पर में से सात परत उतार के, खप्पर मतलब जलत रहे, जलही वो सात परत उतार, उतार के नीचे रख। नीचे रखे के बाद दू ठा देसी अंडा, अंडा धर के सात परत मरीज के सामने उतार अउ खप्पर में डार। ओकर बाद एक ठा नींबू उतारबे, नींबू ला ऐसे सामने उतारना है, उतार के काट, ओम दू ठा लौंग गाड़ आधा नींबू में, आधा में दारू डार के निचोड़ दे। ओकर बाद एक ठा नरियर, नरियर ला वो नीछ, नीछे के बाद ऐसे सामने में सात परत उतार, अउ ओकर पैर के नीचे में फोड़ना है नरियर ला, ओहू जरा खप्पर में डार। खप्पर में डारे के बाद शराब लेबे, दारू, दारू हाथ में डाल ले, ऐसे करके सात परत मरीज के ऐसे घुमा, घुमा के ऐसे खप्पर में डार दे। डाल ले, ओकर बाद दुश्मन मरीज के ओकर बाल ला एमे ला काटना है, काट के नींबू में खुसेर के अउ सुई खुसेर के ओला शमशान घाट में लेके दाब दे, ओकर तंत्र पूरा काट हो जाही। कोई भी जादू टोना करही तो तुरंत लहुट जाही ओकरे पर। अब मैं ओकर मंत्र बतात हूँ। ओम मरिहाय नमः, ओम नमः देश के चक्की मरही, मरघट के मरही, शमशान के मरही, आकाश के मरही, पाताल के मरही, हाथ में नींबू में पांच बार से भूतन खाए, भूतन पिए, भूतन करे संहार, काट काट के मारे, काटे परम 70 कलवा, सिंह चांद जिन पचा, बज्र बल नर सिंह तंत्र काटे, मंत्र काटे, दुष्ट गुण विद्या काटे, मलिन जिन पता परम फिर चले मुझ कर चत्ता फिर तो सतमर फाड़ के ले जा, खास इस पर भेज सत्य माय मर खाए, ओम क्रीम कल जय माँ मरही। ऐसे बोल के ओला फूंक मारना है, और जैसे विधि बताए वैसे कर, तुरंत ओकर तंत्र काट हो जाए। जय माँ काली।